मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। बोलो सियावर रामचंद्र की जय। जय सिया राम। नमस्कार छत्तीसगढ़। आज हम हैं तात्यापारा, रामसागर पारा, वार्ड नंबर 37 में, जहां से आज हमारे साथ हरीश साहू जी हैं, जो कि आप लोगों को मालूम होगा, छत्तीसगढ़ वासियों को, कि रामसागर पारा में एक भव्य हनुमान जी का मंदिर है, जहां राम नाम सप्ताह के अध्यक्ष हैं हरीश साहू जी, जो रामधुन आपको सप्ताह भर साल में एक बार सुनाई देती है, जहां अखंड कार्यक्रम होता है जोरदार, वो इन्हीं के सानिध्य में कराया जाता है। जी हाँ, ये धार्मिक और राजनीतिक, सामाजिक कार्यों में हमेशा गति कर रहे हैं और हमेशा लोगों से, आम जनता से इनका जुड़ाव रहा है। बहुत सारे नेक कार्य करते रहते हैं, लेकिन एक पहल की इन्होंने। भैंस थान जो आंदोलन हुआ था, आप सब लोगों को मालूम होगा, कई दिनों तक वो आंदोलन चला, आपकी उसमें एक महत्वपूर्ण भूमिका रही है, उसको आज आप बताइए। जी, जी, ये जो हमर भैंस थान अग्रेसन चौक के पास हेवय, हमर मोहल्ला में स्थित हेवय, तो एकर लिए हमन कम से कम 3 महीना एकर लिए आंदोलन करेन। ये का एक मल्टीप्लेक्स कॉम्प्लेक्स बनाए के रहिस हे नगर निगम के तरफ से, स्मार्ट सिटी प्रोजेक्ट रहिस हे, तो हमन मिल के पूरा मोहल्ला वासी सबके सहयोग से हमन एकर लिए एक बचाओ संघर्ष समिति गठन करेन। ओकर अंतर्गत हमन हस्ताक्षर अभियान चलाएन, घर घर जाके लोगों ल जानकारी देन कि पर्यावरण ला बचाना है हमन ला। यहाँ पे असामाजिक तत्वों के वहाँ पे एक ठन कूड़ादान बने हुए रहिस हे वहाँ पे पूरा 20 सालों से, ओला सफाई करवाएन, वहाँ पूरा बुलडोजर चलवाएन, जेसीबी चलाएन, सफाई कराएन, वृक्षारोपण करेन। ओकर बाद हमर जो छत्तीसगढ़ के पारंपरिक त्योहार मन रहिस हे, पोला वहाँ मनाएन हमन, हरेली पर्व मनाएन, 15 अगस्त के झंडा वहाँ वंदन करेन, फहराएन। ओकर बाद जो जो जैसे साइकिल रैली निकालेन आंदोलन के लिए, अपन हस्ताक्षर अभियान यहाँ से रायपुर में, यानी सिर्फ मोहल्ला में नहीं, रायपुर में भी भारत माता चौक, अग्रेसन चौक, चौबे कॉलोनी, ये सब जगह में स्टॉल लगा के बाकायदा रोड में सबके समर्थन हासिल करेन और कम से कम 2000 आदमी के हमन हस्ताक्षर के माध्यम से एकर लिए समर्थन जुटाएन, जेकर परिणाम ये है जो स्मार्ट सिटी प्रोजेक्ट के तहत ओमे हमर आधा भैंस थान ला ऑक्सीजोन बनेंगे करके निर्णय करिस ओमन, जो कि पेपर के माध्यम से छपे भी हेवय। तो इस निर्णय से क्या यहाँ की आम जनता खुश है? हाँ, अभी एकरे पे अभी खुश हन कि भाई आधा में कॉम्प्लेक्स बनही, आधा में ऑक्सीजोन बनही। तो हमर जो जनता मन, हमर जो कमेटी राय करेन, तो उतना क्या है कि कम से कम आम जनता के लिए घूमे के लिए, फिरे के लिए ऑक्सीजोन यानी एक बड़े स्तर के गार्डन कहे जाए, खेल कूद और मैदान गार्डन नहीं, बड़े स्तर के गार्डन, जहाँ टहले के सुविधा पूरा रही, बैठे के सुविधा पूरा रही, हमर बुजुर्ग मन, हमर माता बहन मन, हमर लइका मन वहाँ जाके बैठ सकथे। अच्छा स्वच्छ वातावरण, पूरा मोहल्ला के वातावरण सुरक्षित होही। कहीं पूरा पेड़े पेड़ लगाथे, ऑक्सीजोन में पेड़ ही पेड़ रहिथे। हरीश जी, अभी हम जब आपके इधर रामसागर पारा, तात्यापारा में घूम रहे थे, तो आपका नाम एक चर्चा का विषय बना हुआ है कि दावेदारी इस बार हरीश की भी रहेगी और हम देखना चाहते हैं इस बार पार्षद के रूप में, उसमें आपका क्या कहना है? जी, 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 बिल्कुल। हम ये जो है अपन जो हमर आज मोहल्ला के जनता है, जो हमर आपस में लोग है, हमर समर्थक है, वो चाहथे कि हमन जो कार्य करत हन आज समाज सेवा, तो एक पद के माध्यम से आगे आन। हमर जो सियान मन है, हमर जो महिला मन है, एकर मन के इच्छा है कि हमन ये सब चीज अब क्या है, जैसे अब मांग करथन, कोई चीज मांग करे के लिए लड़ाई, तो एकदम आम जनता हो जाथन, तो थोड़ा पद में आके वही लड़ाई ला हमन जारी रखन। जैसे भैंस थान अभी घोषित करे, वहाँ बने नहीं है, तो ओला बन के हम वहाँ भैंस थान के निर्माण पूरा जो काम ओमन बोले ओला व्यवस्थित ढंग से करवा सकन। तो ओकर के लिए हम ये पार्षद लड़े के जो है ओकरे पाए के हमन सब बैठ के आपसी सहमति से ये बनाएन कि चलो हमन भी मैदान और कांग्रेस पार्टी से एकर लिए हम यहाँ के विधायक से भी सबसे चर्चा परिचर्चा में जुड़े हुए हैं, सबके सहयोग से। समस्याएं क्या देखने को मिलती हैं कि अभी जो मूलभूत समस्याएं क्या है इस वार्ड में? मूलभूत समस्याएं, सबसे बड़ी समस्या अभी वर्तमान में पिछले हफ्ते रही, जैसे पानी की समस्या कि नल्ली के अंदर अंदर में पूरा कनेक्शन गए हुए, पाइप मन पूरा नल्ली के नल्ली में गए हुए, जेकर व्यवस्था का है अभी 3 दिन पहले हमन व्हाट्सएप वगैरह डालेन, ओला ठीक भी करवाएन। तो ये सब चीज मूलभूत सुविधाओं में तो वही है भाई, पानी, बिजली, सड़क, तो ये तीनों के जो है, और सफाई, सबसे मेन है सफाई। पानी और सफाई के बहुत ही जर्जर हालत है यहाँ पे। ये समस्या ने अभी भी आप जाहू, पूरा कूड़ा करकट मिलही हर जगह। ये सब हमर पहला प्रायोरिटी रही, जेकर से गंदगी और बीमारी जड़ ये दोनों, दूषित जल और गंदगी। तो ये सबसे पहला हमर के प्राथमिकता रही कि मोहल्ला ला स्वच्छ बनाना है। आज 37 नंबर वार्ड की जनता से आप क्या अपील करेंगे, क्या कहना चाहेंगे? नहीं, बिल्कुल अपील करेंगे कि आप ऐसे व्यक्ति चुनो, आप अपन दिमाग से चुनो, जो आपके काम कर सके, मोहल्ला के लिए काम कर सके और आपकी समस्या समझे और निवारण करे, ना कि सिर्फ पद के लिए आए। यही अपील है। तो ये थे हरीश साहू जी, जिन्होंने बहुत अच्छे से बताया कि किस तरह से आप अपना चुनाव करें, और उन्होंने बताया कि एक अच्छे व्यक्ति का चुनाव करें जो कि आपकी समस्याओं को समझे और उसका समाधान कर सके। हम आपको बधाई भी देते हैं और चाहेंगे कि कांग्रेस पार्टी से आप दावेदारी कर रहे हैं, टिकट भी आपको मिले। मैं आपसे फिर मिलूंगी, तब तक के लिए जय जोहार। धन्यवाद, जय जोहार।